जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर RSCG vlog मा। तो जो कल तैयारी करके आप मन ला दिखाए रहे हूँ, ओला मैं पहन के रेडी हो चुके हूँ। अब मैं आगे हूँ पूजा करे बर। तो देखो संगवारी हो, अब मैं पूजा करहूँ। ये देखो, ये हरे मोर मंदिर संगवारी हो। हमन कोई भी भगवान के पूजा करथन, तो ओला हमन मंदिरे में ही करथन संगवारी हो। ये देखो, हमन इस प्रकार से करे हवन, ये हमर मंदिर हरे। ये देखो, ये हरे करवा माता, करवा माता के नीचे रखा है कलश, कलश के नीचे रखा है गौरी गणेश। सबसे पहले गौरी गणेश के पूजा करे जाथे। गौरी गणेश ह दिखत नहीं, काबर कि फूल से ढक चुके हेवे, एकर वजह से। और देखो संगवारी हो, हमन पूजा कर चुके हवन। ये हरे हमर करवा, करवा के अंदर गेहूं, ओकर जो ढक्कन रहिथे दिया टाइप से, ओमे हमन शक्कर रखथन और दिया जला के ओमे तिली लड्डू रखथन। देखो, हमर करवा ह इस प्रकार से सजे हे संगवारी हो, लाल कलर के हे, ओमे हरा कलर के फूल वूल बने हे, फूल पत्ती। त हमन इस प्रकार से पकवान बना हन संगवारी हो। ये देखो, हमन ह अपन सास या ननद मन ला देथे, त हमन अपन सास ला देथन। ये जो साड़ी अउ श्रृंगार रहिथे, ओला संगवारी हो। हमन तीन झन देरानी जेठानी होथन संगवारी हो, त हमर मन के तीनों झन के करवा में दिया जल के रखा गे हे संगवारी हो, देख सकथो आप मन ह। तब हमन पूजा चालू करबो संगवारी हो, त हमर पूजा ह चालू होवत हे। त पूजा चालू होए के पहिली संगवारी हो, हाथ में 13 ठन गहूं के दाना पकड़ के पूजा स्टार्ट करे जाथे संगवारी हो। ओकर बाद जैसे एक कथा समाप्त होथे संगवारी, तो ओला एक ठो थाली में रखे जाथे संगवारी। तो देख सकथो आप मन ह, कथा चालू हो चुके हे संगवारी हो, पूजा ह। मम्मी देखना। गेहूं भर दे और ढक्कन में चीनी भर ले, उस पर 1 रुपया रख दे। अब हमर कथा समाप्त हो चुके हे संगवारी हो। अब हमन आरती करत हन करवा माता के संगवारी हो। देख सकथो हमर आरती होवत संगवारी हो। हमर सबकी माता हो, तुम हो रुद्र। अब हमर पूजा समाप्त हो चुके हे संगवारी हो। तो पूजा समाप्त होए के बाद अपन सासू माँ जी ला हमन श्रृंगार देथन संगवारी हो। देखो, टीका लगाथन, सबसे पहले आरती करके टीका लगाए जाथे संगवारी हो। ओकर बाद फिर श्रृंगार दे जाथे। त हमन ह आरती करत हन अउ टीका लगात हन संगवारी हो। अब हमन अपन सासू माँ जी के पैर छूबो संगवारी हो, ओकर बाद हमन ह श्रृंगार देबो। देखो संगवारी हो, अब मैं देत हों श्रृंगार। मोर साड़ी जो है वो गुलाबी कलर के है संगवारी हो, देख सकथो आप मन ह। मोर बहुत पसंद आइस हे, मोर सासू माँ जी ला भी बहुत पसंद आइस हे साड़ी ह। देखो, अब मोर देरानी ह आरती करके टीका लगा के वो भी श्रृंगार दिही संगवारी हो, जैसे मैं करे हूँ वैसे वो भी करही संगवारी हो। नया नया हरे तो मैं बतात गे हों त करत गिस वो भी ह। देख सकथो संगवारी हो, आप मन भी ह टीका लगात हे संगवारी हो। ओकर बाद पैर छुही संगवारी हो। देख सकथो संगवारी हो, एला भी यानी कि मोर सासू माँ जी बहुत अच्छा से पसंद करके लाए रहिस हेवे। देखो संगवारी, बहुत अच्छा है साड़ी हा। ओकर जो कलर है साड़ी के, वो ग्रीन कलर है, डार्क ग्रीन। और ये देखो, हमन हा यानी कि श्रृंगार दे के बाद संगवारी हो, करवा दे जाथे संगवारी हो, त हमन करवा देथन संगवारी हो। संगवारी हो, अब हमन फाइनली ऊपर पहुंच गए हन संगवारी हो। देख सकथो आप मन हा, हमन ऊपर पहुंच गए हवन सब कोई। देखो, चांद भी निकल चुके हे। ये देखो, कैमरा के फ्लैश लाइट नहीं चल पात रहिस, एकर वजह से ना काला काला आ गे संगवारी हो। देख सकथो आप मन, चांद निकल गे हे। ये देखो, अब हमन पूजा करत हन संगवारी। त हमन पूजा करत हन संगवारी हो, त हमन सबसे पहिली चांद के करे जाथे, चांद के सबसे पहिली हमन पूजा करबो, ओकर बाद हमन अपन पति देव जी के पूजा करबो। त मैं बतात हूँ अपन देरानी ला कि कौन से साइड तरफ से गेहूं के दाना ला डालना है करके। त सीधा हाथ जो है ओकर तरफ से डालना है जो गेहूं के दाना रहिथे। अब हमन ह सबसे पहिली चांद के आरती करत हन संगवारी हो, जो गेहूं के दाना रहिस ओला डालत हन संगवारी हो। देख सकथो आप मन ह। ओकर बाद हमन ह टीका लगाबो संगवारी हो चांद ला। ओकर बाद फूल से अर्पित करबो संगवारी हो। देख सकथो, ये देखो, हमन ह टीका लगात हन, फिर फूल से वो करत हन संगवारी हो, अर्पित करत हन फूल। देख सकथो। ओकर बाद हमन ह पानी देबो संगवारी हो चांद ला। देखो, तो चांद के पूजा हो गे हे संगवारी हो। अब हमन अपन पति देव जी के पूजा करबो संगवारी हो। देख सकथो, सबसे पहले आरती करबो संगवारी हो। आरती करे के बाद टीका लगाबो संगवारी हो। टीका लगाए के बाद फूल चढ़ाबो संगवारी, यानी कि फूल अर्पित करबो संगवारी हो। देख सकथो, जो मोर छोटे वाला बेटी है ना, वो झांक झांक के बार बार कैमरा में देखत रहिस हेवे। देख सकथो, ये देखो, मोर देवर जो है वो बहुत लंबा है ना, मोर देरानी थोड़ा छोटे हाइट के है, एकर वजह से ना वो देवर ला झुकात हे। देखा, सबसे पहले चांद ला देखे जाथे संगवारी हो, तो हमन ह चांद देखत हन संगवारी हो। देखो संगवारी हो, हमन चांद देखत हन। ओकर बाद हमन ह पति देव जी के सामने ला के हमन ह फिर चांद देखबो संगवारी हो। देख सकथो आप मन ह, हमन कैसे चांद देखथन। ऐसने देखना भी चाहिए और देखथे भी ऐसी संगवारी हो चांद ला। देखो संगवारी हो, हमन चांद देखत हन। ये देखो, ये मोर देवर देवरानी हरे और ये साइड जो रहेन हमन ह, हम दोनों कोई हरन। ये देखो, अब उपास तोड़त हन संगवारी हो, मिठाई खिला के, पानी पिया के हमन उपास तोड़थन संगवारी हो। ऐसी में उपास टूट जाथे संगवारी हो। देख सकथो आप मन ह। अब हमन ह पानी पिलात हन संगवारी हो, यानी कि पति देव जी मन पानी पिलात संगवारी हो, तेकर से हमर उपास टूट गे। मोर आज के वीडियो यहीं तक रहिस संगवारी हो। मोर वीडियो ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। मोर वीडियो कैसे लगिस संगवारी हो, ओला कमेंट में लिख के बताहू, जेकर से हमन आगे वीडियो के अउ कुछ तैयारी करके बनाबो वीडियो।